चाले कोनी। हाव्या। तो ये भियारो एक प्रेम हेतो तो, आणि कच, भावाचे हे प्रेम आगळे, जगी काही केल्या न मिळे, म्हणूनी संकटी अश्रू ढळे, सख्या बंधूचे करण कच। अरे, एकांदी नानक्यासो छोरा बापेर आंगळी पकडन जत्राम जना जावच नी, जना जत्राच वाटती रच ओन। वा, वा, वा। बापेर आंगळी हाते माई रच, जत्राच वाटती रच, पण जना बापेर आंगळी छूट जावच नी, हा, हा। जना ओन जत्राम बी गमतो रेनी, ध्यानेम रकाडो। गमेनी, गमेनी। ई जीवन एक हाटडी छ, तीन दनेर हाटडी छ, तीन दनेर हाटडी माई तम हम लोग जायवाळ छा। करंताणी, ई हमारो आकाश आणि रोहित, ये दोह्यन, राहुल, ये दोह्यन फोन करच आणि समाधान भिया माती फोने बोलच, भिया, मन केला एवढी केडर लेट छ, म माणस धुंडेन निकळूच। हाव नी। म गोर शिकवाडीरो गावण्या छू, राष्ट्रीय अध्यक्ष मार सामू पद छ। हा। ई सचिव छ ओरो, राष्ट्रीय सचिव करंताणी हमारो साहेबराव भिया। हम एक एक माणस धुंडेन निकळेचा। ओन को म तू ज्ञानेश्वरी पारायण तारो घणो आचो छ, तू आज बोलन निकाळ। निकाळ। पण म केना को, अरे ठालो कुटेरोन थोतो वराडीती जमेवाळो छेनी। छेनी। आयवाळे काळे माई गोरमाटीन मान सन्मान हक्क अधिकार जर मळान दे रियो। हा, हा। तो गोरमाटीयो तमेन हमेन एक जाग बेसणू लागे रे। वगम देखनताणी एक जाग बेसणू लागे, एक जाग बेसनताणी काहीतरी ठराणू लागे, अन ठरायेर नंतर काहीतरी मळाणू लागे, अन काही मळाणू लागे। तमारो हमारो आज देखरेचा, 4 तारखेन मीटिंग हेती मुख्यमंत्री सोबत। हाव नी। अरे हमेन दो करन केरेचा, हमेन दो कोनी, हमारो छ। वा। मांगेवाळ मळरे कोनी। आहा। हमारो छ, मांगेवाळ मळरे कोनी। हो रे। हिस्सो हमारो पडो हेरो छ, आरक्षण हमारो छ, अन साटा काटेन हम जारेचा। करंताणी के, काई के? बोलो सेवालाल महाराज की। जय। सुरूच करना कुछ काई छ। कर, कर, वेळ कमीच भिया, मार वेळ ध्यानेम रखाडो, म काई मेळ उच्च जास्त लेवाळ छे, करंताणी को। हा। गुलाल दोडी वाळो। वा, वा। गुलाल दोडी वाळो। गुती बेलारी वाळो। ए, गुलाल।